ओ हो। तात मिले पुनि मात मिले कि भ्रात मिले अति सुखदाई। राज मिले गजबाज मिले सब साज मिले मनवांछित फल पाई। लोक मिले विधि लोक मिले स्वर्ग लोक मिले बैकुंठ हो जाई। सुंदर और सब ही मिले पर संत समागम दुर्लभ भाई। महापुरुष सुंदरदास जी महाराज ने बड़ी सुंदर बात लिखी है। तात मिले पुनि मात मिले, भ्रात मिले अति सुखदाई। राज मिले गजबाज मिले, सब साज मिले, मनवांछित फल पाई। लोक मिले विधि लोक मिले, स्वर्ग लोक मिले, बैकुंठ हो जाई। सुंदर और सभी मिले पर संत समागम दुर्लभ। अरे रे! सत्संग, हरि कथा और संतों के दर्शन तो बड़े दुर्लभ है। ओ हो। मौत मुकदमो मांदगी मकान अन मंदो है रुजगार। ये पांच मुमा पल्ले पड़े, वां पे रूस गयो करतार। ये पांच ही मुमा है। घर में मौत है जा, मुकदमो है, मांदगी है, मकान बणतो है, रोजगार मंदो है। ए ज्यां के पल्ले पड़िया वां पे राम जी रूसिया। सायर सजन संत जन चौथी सुंदर नार। ये चार सुसा पल्ले पड़े, वां पे राजी व्या करतार। अरे रे! धंधा धोरी ठोठ गुरूर कूड़े खारो नीर। नीर, नीर भाई। घर में नार करकसा, कट कट मरे शरीर। शरीर, शरीर, शरीर। धंधा धोरी ठोठ गुरूर, धंधो घर मंदो वे। और धोरी कहो बळदां ने, आड़ू बळद वे, वे भी कई काम का कोनी। धंधा धोरी ठोठ गुरु, गुरु महाराज ठोठी वे, चेले ही ठोठीज वे। जय हो, जय हो। धंधा धोरी ठोठ गुरु कूड़े खारो नीर, घर में नार करकसा कट कट मरे शरीर। मई पूळो मई झाड़। जय। वाह गोपाल दास जी वाह। मात पिता जन्म दियो रे तने सतगुरु दीनो ज्ञान। इनको कभी नहीं भूलना, नर बाजे लो बेईमान। ठीक है, आपकी इच्छा है तो मैं सुना दूं छोटा सा भजन। अरे मन मारा लोभीड़ा बेईमान, कोल कर मत वे न्यारो रे। ये हो। भजन बतायो, मन मारा लोभीड़ा बेईमान, कोल कर मत वे न्यारो रे। पेली की बायां मायां बीनणी जानी वास्ते जाती जिदाण वाने कहती कि जा सासरिये शील बेन सपूती रीजे, थारा हवजी होराजी का हीड़ा करजे। मगर आजकाल की बायां मायां बीनणी जानी वास्ते जावे जतरे वाने रड़ी रेंट कर दे कि जा सासरिये थारा हवजी होराजी का गोडा करजे, सामान छाजा हमचार बेगा दीजे। जाते ही न्यारो हेबा को काम ही, डई जागा सामान उशान लारी दे है आजकल। गैस की टंकी भराणी, बाकी सब लारे है। अरे। लिखे है देखो। अरे उल्टा पांव लटकता शीश, ए उल्टा पाँव लटकता शीश। अरे उल्टा पाँव लटकता शीश। ए गर्भ में सहाय करे जगदीश। अरे गर्भ में सहाय करे जगदीश। हे राम थने भजस्यूं विसेवा 20। अरे राम थने भजस्यूं विसेवा 20। ए घणो दुखी रे भगवान, ए घणो दुखी रे भगवान, नरक से मारे काढो रे। ए मन मारा कौल कर मत वे न्यारो रे। मन मारा कौल कर मत वे न्यारो रे। उल्टा पांव लटकता शीश, गर्भ में सहाय करे जगदीश। निदानियो जीव माँ के गर्भवास में पग ऊंचा रहे, नाड़की नीची रहे। क्यों आड़ तरे ज्यूं मती तरे पग, नीची वे जाए नाड़की, ऊंचा जाए पग। अरे जीव माँ का गर्भवास में दुख पावे, भगवान ने अरदास करे, भगवान मने ई नरक मूं बाने काढ़ दे, मैं थारा भजन करूं। निर्गुणी ज्ञान में बतावे कि ऊंडा था जब बोलता अर बचिया बोले नाय। दाण ऊंडो भगवान बात करी, भगवान मने ई नरक मूं बाने काढ़ दे, मैं थारा भजन करूं। मगर बारे नीकळते भगवान भूल जावे, कशान बोले भजन का शब्द हम ध्यान दे। कांके वे टेकाबा ने आखी उम्र में राम को नाम ना लीधो। वांको नाम टेकाबा ई लियो, वांके आई टेकी के आपणे राम जी को नाम लेणो ही कोनी। टेकाबा के चार बेटा, टेकाबा मरण आसन में आ गया, बा को जीव आऊं जाऊं हे रियो। नानक्यो भाई होच क्यो, आपणे काका जी आखी उम्र में राम को नाम न लीधो। ये कुंकरी एक दाण राम को नाम ले लेता को मोक्ष वे जा रे। क्यों करे दूजू तो लेबा में कोनी, नहीं बता आपणे जीजाजी को नाम रामलाल जी है ने, वाने बाना के माथे ऊबा राख हेलो पड़ा दो। जीजाजी ने बुलाया और काका जी ने क्यो, काका जी बाने कुण ऊबा हेला पाड़ दियो। काका जी नाळ तो क्यो, ए रे पावणिया, उरा आजा मीने। मगर वो नहीं क्यो कि रामलाल जी मीने आ जाओ। अगर वो एक बार भी रामलाल जी कह देतो तो वांको मोक्ष हो जातो। महापुरुषों ने कहा कि अंत मति सो गति। अंत समय में जो इंसान की मति होती है, वही उसकी गति होती है। टेकाबा का मुंडो राम को नाम ना नीकळ्यो, टेकाबा को जीव नीर गयो। चार ही भाई क्यो रे अंत समय में राम को नाम लो छाया, फिर भी न लीधो, ने मत आपणे हरिद्वार गंगा जी बड़ी से, गंगा जी में बोला था जी मोक्ष हो जाए। चार ही भाई खाटली गूंथ और हरिद्वार के लिए रवाना हो गया। आधे गया अंधारो पड़ गयो, रात विचार कीधो कि रात बासो डी लेला, सुबह बेगा उठा, अंधारा अंधारा लेन परा चाला। एक डोकरी गांव में छाले लेन जा रही, वा क्यो का रे भाई, मैं कही रे, चार ही भाई बोलिया, इमें बाबू मां काका जी है, अरे ये आखी उम्र में राम को नाम ना लीधो, ध्यान है नहीं, हरिद्वार ले जा रिया। वा डोकरी वां चार ही भाई नींद आवा दे, वां डोकरा ने खोल झाड़किया में हरकई दो, वा खाटली हूगी, गाबो ओढ़ लीधो, आप ही हरिद्वार दे क्या हुआ। चार ही भाई अंधारा अंधारा उठिया, डोकरी ले जा मेली हरिद्वार। ज्यूं ही गंगा जी में बोलाबा लागा न मीनू बाबू क्यो, भाया थोड़ी देर वो बोला जी, अरे गोडा फूट जाला। अरे के बाबू मां काका जी के, थां काका जी उठे झाड़किया में ईस है, थांको भलो वे, मारी बेटो बटारो कोई कोई ने हो। अरे मने कुण गंगा जी बतावे, थांका हिसाब गंगा जी देखने आ गई। चार ही भाई क्यो रे वो आबा में कोई ने, राम को नाम न लीधो, क्यो एक दाण कोशिश और ही करो। चार ही भाई जार वाने झाड़किया में माल विचार कीधो, खांदा पर न जावे। अरे यो घबरावे क्या आपां भी, आपणा गांव में घोड़ो मंगा ले, टेकाबा के घोड़ो, गांव में घोड़ो मंगा लो, टेकाबा की लाश में घोड़ा के बांध दी। घोड़ो देखियो रे बींद तो नरी बैठा बनी, नवार को बींद ओरी किस्यो आपे तापी न टपरियो, कांके लाश तो हुई रहे। अरे क्या घोड़ो चमक्यो, जो आया जो गेलो जाणतो, हरिद्वार को न जाणतो। वो तो दीदी दरगड़ी टेकाबा के गांव में ला बाड़िया दे गया तक। आगे आगे घोड़ा और पाछे पाछे चार ही भाई केता जा रिया, गांव में बालणो पेड़ियो, हरिद्वार न जाए। चार ही भाई वने गांव में लार बाल नाख्यो। वां की छई वां का फूल आ गयो, आनंद खंदोरा। हरिद्वार जा कोई मोक्ष वही तो वही। आछी राती थैली बणाई, जिकी चेरी मेरी कोर लगी थी, थैली के ऊपर नाम लिख दियो तो टेकाबा, टेकाबा का फूल आ। गामेटिया महाराज ने बुलाया, महाराज ने क्यो, महाराज मैं काका जी यार थाने हरिद्वार ले जाणा, क्यो ले जावां। महाराज ने बाड़ा तोड़ा के पिया दे दा, ढोल नगाड़ो पतवारिया उदी पूछे दा। महाराज विचार कीधो रे आपां कोई आगद गुद मुराया, कई गाबो छीतरो कई न लाया। नेवत आपां शिकरा हूँ मैं जावां गांव में जान गाबो छीतरो लियावां। वा थैली जी ने पतवारी के बड़े खेत जी का टेर महाराज गांव में गाबो छीतरो लेबा के लिए आ गया। उन्हें कालबेलिया गोलियां मार रिया। वा थैली नजर आ गई, थैली में देखियो जो हाड़किया। हाड़कियां नाखता उठी झाड़कियां ने वा थैली रूपाळी मखमल की लेन उराए कई काम आई। दो-चार दिन पछे वां टेकबा को करियावर। क्योंकि संग बाज्या संत डबे नहीं, रण माच्या रजपूत, नोगा नूता में मंगता डबे नहीं, तीनी धणी मजबूत। गांव में टेकाबा करियावर दीकर आप ही चालां। वी हेरिया मान लेन लगाई दी, अंदाता हो, टेकाबा करियावर मानी कही दीजो। नानक्यो भाई हो क्यों आपणे काकाजी को नाम टेकाबा जो आने कई नंगर है। बाना आण देखी जी, वा राती थैली लाडू भर बगले ला मेली। वो मीने जान क्यो के दादा रे जगह है, ये काकाजी एडे हेरिया मार गया। थैली आण देखी जी, वा की वही। महाराज ने बुलाया, महाराज ने बुलान महाराज ने गाळियां को पकड़िया, महाराज, थे मां काकाजी ने हरिद्वार ने ले गया। महाराज क्यो रे भाया, थाको होशियार होने गयो तो मारो एकलो जार गई। तो केवा को मतलब जो माता पिता की सेवा नहीं करता है, भगवान का भजन नहीं करता है, वाने कदी ठौड़ कोनी। लिखा है देखो, भगवान कोल वचन करे, भगवान मने नरक मूं बाहर काढ़ दे, मैं थारा भजन करूं, मगर बारे निकलती भगवान ने भूल जावे, किसान बुले लिखे। अरे गर्भ से पड़ता ही चिरलायो, अरे चतुर्भुज रूप नजर नहीं आयो। हे माता थारी प्रेम से दूध पिलायो। ए आयो जगत के माई करबा लागो थारी मारी रे। बंजारा लोभीड़ा बेईमान, खोल कर मत वे। ए भाई, अरे मन मारा लोभीड़ा नादान, खोल कर मत वे न्यारो रे। गर्भ से पड़ता ही चिरलायो, चतुर्भुज रूप नजर नहीं आयो। माता थारी प्रेम से दूध पिलायो, आयो जगत के माय करवा लागो थारी मारी। सज्जनों, संसार की हवा ही ऐसी है। संसार की हवा लगने के बाद इंसान भगवान विष्णु की माया द्वारा मोहित होकर माया जाल में पड़ जावे और भगवान ने भूल जावे। आखी उम्र भगवान के भजन के बिना काट देवे, किसान काटे। लिखे देखो, वे पांच भाई हा, चार भाई तो आगो ही दिन बेटा, एक भाई के वही गांव में भूख लागती, बेटो रोटी खान पाछो हो जातो। वे चार ही भाई क्यो आपणो कमाई यो खा रियो है। ने बता जिकरा चार ही कोनी जीवता नी बाल ना। उन्हें खाटली के गुई दो और मुंडा में डाटो बसाई दो, कटी बाहर ने मेल दे, जीवता का दाग एरिया। वाने मसणा में लेन जा रिया। दो भाई फोरा और दो भाई मोटा। नानकिया भाई आज खाटली के पाल बाड़ा। आगू मोटका भाई बोलिया कि राम नाम सत है। वे नानकिया भाई बोलिया कि पाछे बोझ बत्तो है। का खा खा नरोगो एरियो, काम तो कीधु ही कोने। बदला पाछा बजार दुई नानकिया भाई आगे गया, दुई मोटका भाई पाछे गया। पाछी वा लाश रगड़ती रगड़ती नानकिया भाई दीने परेगी। पाछा मोटका भाई बोलिया कि राम नाम सत है। वे नानकिया भाई बोलिया कि पाछी वा की वही गत है। हाल बोझ कम ने पड़ रियो। वांका खाटली में टांगड़ा हाल रिया, वांका टांगड़ा हाल रिया जे बाबू जा री वा क्यो का रे भाया, इनका खाटली में टांगड़ा हाल रिया रे, यो जीवतो रे, जीवता ने कटे बाल रिया ने। वे चार ही भाई बोलिया, बाबू हाँ है तो यो जीवतो ही है, पण यो काम न करे। मने घणी छाती कूट गळा हुदी भर घणा काया वे, यानी को जीवता को ही दाग कर रिया। वा बाबू क्यो खाटली ने एक दाण हेठे उतारो। मैं हमजूं। क्यो बाबू हमजबा में कोने, तो एक दाण हेठे उतारो। खाटली हेठे उतार, वाका मुंडा में डाटो फंसा मिलियो ने पर खोल। वा बाबू वाने क्यो रे भाया, आछो रूड़ो रूपाळो भी है, हाथ पगां में थारे कटी खंग ना आयो तको, मां माई का झोला में ना आयो तको दीख रियो है, पण तू काम न करे, थारा चार ही हगा भाई तने जीवता नी बाल रिया है। आज आपां काम न करां तो घर का ने बालन लागा, सब काम का लाड। तो भाया, तू काम न करे, थारा चार ही हगा भाई थने जीवता नी बाल रिया है, और मूं मारा छोरा छोरियां के छाने थने एक बोरी गहूं की दूं, वा गहूं की बोरी तू थारे खाजिए ने काम के हल्ले लाग जाजिए। वो खाटली में हूतो तो कोई क्यो, बाबू, गहूं होया तो कहे कई? बाबू क्यो पाछो डाटो फसाओ। उठाओ ऐसा ने जी, आना बीज घर आगे आने की। केबा को मतलब आखी उम्र आलसीपणा में निकाल दे, भगवान का भजन नहीं करता, माता पिता की सेवा नहीं करता, आलसीपणा में निकाल दे। शान निकाल देखो। अरे बचपन खेल कूद में खोयो। बचपन खेल कूद में खोयो। हे जवानी तिरिया के संग सोयो। अरे जवानी तिरिया के संग सोयो। अरे बुढ़ापो देख लिया बेकार होयो। बुढ़ापो देख के बेटो रोयो। अरे भरतरी अने भरतार लागबा लागो खारो रे, मन मारा लोभीड़ा बेईमान, खोल कर मत वे न्यारो रे। रे मन मारा लोभीड़ा नादान, खोल कर मत वे न्यारो रे। क्या भाई? बचपन खेल कूद में खोयो, जवानी तिरिया के संग सोयो। इंसान जिंदगी में चार बार हुवे, कटे कटो हुवे, गर्भ में लेट, मई संग लेट्यो, जननी संग लेट, बाल कहायो, जवान भयो, तिरिया संग लेट्यो, लेटत लेटत जन्म गवायो। पर क्षीर सागर में पौढ़न हारीको तूने कबू न ध्यान लगायो, पौढ़त पौढ़त पौढ़ गयो, अब चिता में पौढ़न को दिन आयो। पहला सोयो मात गर्भ में उल्टा पैर पसार, कौल वचन कर तू बाहर आयो, भूल गयो करतार। जन्म थारो हो गयो रे दीवाना, जाग सके तो जाग, फिर भी नहीं जागे। दूजा सोयो मात गोद में हंस हंस दांत दिखाई, बहन बुआ थारा लाड लड़ावे, हो रह्यो मंगलाचार, लाड थारा हो गयो रे, अब तो जाग सके तो जाग, फिर भी नहीं जागे। तीजा सोयो तरिया संग में गल बीच बांह पसार, प्रेम वासना के वश होकर तू भूल गयो करतार, ब्याव थारा हो गयो रे, अब तो जाग सके तो जाग, फिर भी नहीं जागे। भगवान विचार करो, जागबा में कोनी, हुवाण दो। चौथा सोयो शमशाना में लंबा पैर पसार, कहत कबीर सुनो भाई संता, झूठा जुग संसार, मरण थारे हो गयो रे, अब कई जागे रे, जाग सके तो जाग। इस प्रकार अपना जीवन व्यतीत कर देता है। भरतिया ने भरतार लागबा लागो खारो रे। आदमी बूढ़ो जावे, लुगाई ने बको लागबा लाग जावे। उम्र में कटा आ जावे, 60 वर्ष में आ जावे, कई हालत में देखो। ए मना थारी उमरिया आ गई 60, ए थारी खोळिया में ढळ गई खाट। अरे थारे बेटा पोता को ठाट, ये पोता थारी कूटण लागा टाट। ए घणो दुखी रे भगवान, ए घणो दुखी रे भगवान, भरले थारो बखारो रे, मन मारा लोभीड़ा बेईमान, खोल कर मत वे न्यारो रे। अरे मना थारी उम्र आगी 60, थारी पोळ्या में ढळगी खाट। आदमी 60 वर्ष को होयो न माचो पोळ में आ जावे, पाछो उठे हामी चौपाड़ में न जावे, वो तो खाखरी खेड़े। ए मना थारी उम्र आगी 60, थारी पोळ्या में ढळगी खाट, थारे बेटा पोता को ठाट, पोता थारी कूटण लागा टाट। छोरा छोरी आता जाता डोकरा को चूंटियो पड़ता जा, मगर कोई हीड़ो न करे। रेडिया ने एक बार मेलता जा, कटी चौपाड़ दीने आ जाला। का? अगर आपा सेवा कीधी मां तो आपा ने मिल जावे, अगर आपा सेवा न कीधी मात पिता की तो आपा ने भी न मिले। दृष्टांत आप ध्यानपूर्वक सुनो आप। एक बादशाह जी के टाबर हो, वां टाबर की माँ वाने बचपन में ही मेल मर गई। बादशाह वां टाबर ने मोटो कर दो, पनाई दो, पताई दो, वां के भी छोरा छोरी आई गया, यानी वां के पोता पोती आई गया बा के। ततरे बा की उम्र 60 वर्ष की हैगी। माचो पोळ में आ गयो, हरदा न रे, खेकार कर दे, कपड़ा पड़ जा, माखियां पड़े, बुढ़ारो है। सबकी अवस्था, सबको समय आवे, आपणो ही आणो। वां का बेटा की बू थोड़ा स्टैंडर्ड घर की ही ने। वा क्यो कहो आपणे बा माखियां पड़े, सुगलवाड़ो कर दे। ने मैं असी करो ने खेते ओडी मेल आओ ने। क्यो मारो बाप और मारे बाप के लिए नुकसान खे री। कि वा अने ने मलो जा, मूं मार सोसरिया लेन मूं जा। कि वा तू मती जा। मारा काका जी ने मूं खेते मेल आऊं। अब आप देखो, एक बेटो वो जो अपने माता पिता की सेवा के लिए अपनी पत्नी भी त्याग दी थी, श्रवण कुमार। एक कलयुग में बेटो कह रह्यो, तू मती जा, मारा काका जी ने मूं खेते मेल आऊं। उनको बेटो पिताजी आ गयो, काका जी, खेते ओडी में रहणो पड़ी। बा कियो बेटा मारी अवस्था है, तू राखीज, छानी रहणो, थोड़ाक दन और ही निकल जाए। के बा आपणे खेते रोजड़ी घणा आवे, ताकल कतारी जो रोजड़ी ना आवे, रोज थांके टेम टेम 10 बजे खाणो आ जाए। डोकरा ने खेते ओडी मेल आयो, बा के दो ढीबरा मेल दीधा। एक ढीबरा में पाणी भर देवे, एक ढीबरा में बेटा की बू बासी कुसी रोटो राबड़ो वे। रोज सुबह 10 बजे भेजे और वो बेटो रोटी लेर जावे और बा ढीबरा ने ऊंचो मांडे और वो बेटो ढीबरा में रोटी नाख ने उरावे। बाणू ठावड़ो ही कोई, बासी कुसी रोटी राबड़ी आ री। समय बीत्यो, बा के पोतो होशियार वे गयो। पोतो पापा ने पूछ्यो कि पापा, आप यार रोज सुबह 10 बजे रोटी ले जाओ, कठे जाओ, मूं भी चालूं। राड़ो कर वांके लार गेले गयो। आगे आयो, वांको बेटो एक ढीबरा में पाणी भर दो, एक ढीबरो डोकरो ऊंचो मांड्यो, बेटो रोटी नाखे, वो तो चालतो बण्यो, पोतो भड़े ऊभो। पोतो कियो बा, वो थां कई लागे? मारो बेटो ही। बेटो ऊंचा ने, थांकाणू ठावड़ी कोने, बासी कुसी रोटी राबड़ी आ री। कि बेटा मारी अवस्था है, मारो बुढ़ारो है, थोड़ाक दिन और ये समय निकल जाए। कियो बा ई दुख ने मूं मेट देऊं, मगर मैं क्यूं जो करनो पेड़ी। बा कियो और मारो बेटो कियो जी मने कूड़े ला मेलियो, थू आगो बीड़ा मेल दो तो मेल दे, आगो भड़ा के पड़ रही हूँ। के नहीं, काले ज्यूं ही थांको बेटो ई ढीबरा में रोटी नाखवा लागे, थे ई ढीबरा ने छोड़ दीजो, आगे मैं निमट लेऊं। दूसरे दिन पाछो वही 10 बजे को टेम, पोतो राड़ो कर वांके पापा के लारे गेले वे गयो। ज्यूं ही वांको बेटो डोकरा के ढीबरा में रोटी नाखवा लागो, अरे डोकरो देखियो जो जोग वी जो काम आई, पोतो इशारो कीधो, ज्यूं ही रोटी नाखवा लागो, अरे डोकरो वां ढीबरा ने छोड़ दियो, ढीबरो हेठे पड़ गयो और फूट गयो। वो पोतो भड़े ऊभो जो दौड़ ने डोकरा की एक रेबड़ की दीधी खांच ने, डोकरा, थने शर्म ना आ री, तू ई ढीबरा ने फोड़ नाख्यो, काले मैं मारा बाप ने किमें खुआऊं? तू ई ढीबरा ने फोड़ नाख्यो, काले ऊभो मारो बाप जी ने किमें खुआऊं, नी तो ईज काम आ जाए। वो देखियो रे ढीबरा तो आपणे ली तैयार। घरे जान लुगाई ने कियो, बा के पोतो होशियार है कियो। लुगाई कियो के बा ने अच्छा लक्स साबू हबड़ान घरे ले आओ, सेवा चालू कर दो। नी तो दोई ढीबरा आपणे लिए रोजड़ा आपणे तारना पड़े। सजनों, इसीलिए अगर आपां मात पिता की सेवा कीधी है वा आपां ने मिल जाए, अगर आपां मात पिता की सेवा नहीं कीधी तो आपां ने नहीं मिले। सजनों, जो मात पिता की सेवा नहीं करता है, भगवान का भजन नहीं करता है, वां की या दशा है। महापुरुषों ने चेतावनी शब्दों में समझाया है, लिखा है। अरे खाट में पड़्यो पड़्यो लावे। ये कपड़ा बिष्टा से भर जावे। ये घर का पाणी वो तक नहीं पावे। ओ अब केवे मौत किसी विध आवे। ए घणो दुखी रे भगवान, हाँ, घणो दुखी रे भगवान, दे दे थारो सहारो रे, मन मारा लोभीड़ा बेईमान, बोल करे मत वे न्यारो रे। जय हो। सज्जनों, जो मात पिता की सेवा नहीं करता, भगवान का भजन नहीं करता, वां की या दशा है। खाट में पड़्यो पड़्यो कुरलावे, कपड़ा बिष्टा से भर जावे, घर का पाणी तक नहीं पावे। अच्छा, भगवान के, भगवान आप मौत किस विध आवे? भगवान कियो बेटा मौत कठे है? तू थारा मात पिता की सेवा नहीं की, भगवान का भजन नहीं कीधा, ज्यूं थारी या दशा वे री। घणो दुखी भगवान दे दे थारो सारो दाता, अब मने थारो सही संसार छुटकारो दे दे। भगवान कियो बेटा तू बड़ो बदमाश है, गर्भवास में यही बात की कि भगवान मने नरक में छुटकारो दे दे, मैं थारा भजन करूं। फिर भी भगवान दयालु है, दया के सागर है। भगवान कियो बेटा मौत दे दे, मगर मारो हिसाब थोड़ो गोरी बाकी है। कारण तू थारा मात पिता की सेवा न कीधी रे, मारो हिसाब थोड़ो गोरी बाकी जे आपणे ऊपरी लेवा देवा। अरे आया यमराजा का दूत, एक पास में बांध लिया मजबूत। अब सिर पे पड़वा लागा जूत। ए घासीराम ने, हाँ, घासीराम ने जन्म मरण से बारे काढो रे, मन मारा लोभीड़ा। यमराजा का दूत, पास में बांध लिया मजबूत, सिर पे पड़बा लागा जूत। यमराज और धर्मराज बात एक ही है, फर्क कर्मा को है। जो आछा कर्म करे, मात पिता की सेवा करे, वाने धर्मराज ही लेबा के लिए आवे, जो विमान में बैठार ले जावे। और जो खोटा काम करे, गांव में लड़ायां करतो फरे, मात पिता की सेवा न करे, वाने यमराज ही लेबा के लिए आवे, जूत मेलता थका ले जावे। तो घासीराम जी महाराज ईं दुख ने देख भगवान ने अरदास की, भगवान घासीराम ने तो जन्म मरण से बारे काढ़ो रे, मन म्हारा लोभीड़ा बेईमान, कौल कर मत वे न्यारो रे। सभी भक्तां ने अपने अपने मात पिता का जयकारा लगाणा। बोलिए अपने अपने मात पिता गुरुदेव की।